भाई, जिसा थोरे नै पंचायत में बुलाया था ना, उसा मान राख दिया। अर भाई, इसा संस्कारी बाळक सब नै देवै। भाई देख, कोई एक आधा ए जणनी जामै इसा बाळक नै। बोड़िया, चा ल्यावै ना। हाँ बाबू। बेटा, चा बणा ले एक कप। बाबू, इब उड़ै पंचायत में तै चाय पी कै ना आया होगा, घरां बड़दे जूती झड़कांदे तन्नै फेर चा चाहिए। के बात होगी? मैं चा तै भी गया के? पंचायत में कोई न्यू जा रहा था के मैं? इतना बड़ा फैसला करके आ रहा हूँ, अर तैं एक घूंट चा नै मना करै है। पंचायती तू है, मैं थोड़ी पंचायती। तो बाबू, पंचायत में पी आंदा चा, फैसले उनके सुणा कै आवै, चा का छड़ म्हारे जी नै उतरै आंदे। मेरे बस की कोनी बाबू चा चू बणाणी, छोटी नै बुला ले, वा बणा देगी। कोई ना बणाइयो, मैं बणा लूंगा रसोई में जाके। या हुकम देवण लाग रही है, उरै पंचायत में डटोरा अर उरै इनका डटोरा। पंचायत में देख्या कोनी मेरा डटोरा? शर्म नहीं आंदी कती ए। बाबू, लहजे में रह के बोलिए, पहलां बताऊं, ना बर्दाश्त नहीं होवेगी। बेटा, एक चा की कप की कही थी मन्नै, कोई जुल्म कोनी कर दिया। तो बेटा, एक काम कर, संदीप नै बुला दे, मन्नै उससे बात करनी है कुछ। ओ ना सै घर नै, बाहर जा रहा हो तो। यो एक काम ना हमनै सारा दिन तेरी बकवास सुणन का। उड़ै पंचायत में करके आया होगा, वाह भाई, इसकी आड़ै सुणो। चाला पाट दिया भाई, ये तो एकदम खाण नै आवै है, के बड़ गया घर नै। इस भगवान नै भी चाला पाट दिया, देख, बाड़ ले राखी सारै। बाबू, के करै है? आ जाओ नेताजी। के बात होगी बाबू? अखबार पढ़ रहा, दिखता कोनी तन्नै? तो मैं तो वहाँ बूझूं हूँ, न्यू फिर करंट में बोलो हो आज। करंट में के बोला है? एक बात बता। हाँ। तन्नै कुछ शर्म आवै है? शर्म की के बात होगी बाबू? मैं पंचायत में जा रहा था उड़ै, अर तू छोरे कै इतनी मारै आया। बाबू, एक बात बता, अगला मेरे गैल बकवास करेगा तो पिटा तो गा ही। अच्छा, बकवास करै अर इतना पीट दे, कोर्ट कचहरी तक पहुंच जा बात है। माँ भाण की गाल कोई कोन सुणै। अरे माँ भाण की गाल दे है तो मैं के मर गया था, मन्नै बतावां, मेरे दर पर फोन कर दिया तू। वो टाइम पे कोनी सोची इतनी। ना भाई बेटा, चाला पाड़ै तू तो, करके खा ले। करके ही खाऊं हूँ बाबू। के करके खावै है तू? करके खावै है। मन्नै देखे छोरा तू मानै कोनी, मन्नै डोगा ठाणा पड़ेगा। बाबू, बस तन्नै तो यो डोगा दिखै है, अर मैं दूसरा कन पिट के आ जाऊं, वो तेरे लिए अच्छा है। तैं मार कुटाई करे जा, अर मैं पंचायत में फैसले करे जाऊं तेरे, अर मैं तन्नै कब तक भुगतूंगा? तो बाबू, एक बात बता, माँ भाणा की गाल तो मेरे तै तो कती भी कोनी सुणी जा, अर मैं तो न्यू ए करूँगा फिर। तो मैं बताऊं, इतना भला ना सै, ठीक सै ना, तेरे सारे करतूतां का बेरा है मन्नै। के करतूत कर दी बाबू इसी मन्नै? के बिना बात छोरे कै तन्नै जाकर लठ मारया खींच के। वो बिना बात लाग गई। बस एक काम कर बाबू, तू दूसरा की मान, घर में मत मानिए किसे की। तै है ना, दूसरा की भलाई में अपनी करामाटी करवा लेगा। कती शर्म भाज रही है, कती है। के मतलब, घणे नू नहीं बेरा, बाबू कितना पंचायती आदमी है। सारे फैसले करने आ रहे हो, घर नै उलाहणा लेके आवै, तड़कै पंचायत में के बोलेंगे, तेरा छोरा तेरे काम का कोनी। देख, घाम में छोड़ दे मशीन नै, नून लत्ते धो के साइड में कर दे। तेरी बेटी के हो गया रे? नून भीतर। स्याणी, स्याणी, मैं तो ना कदी खून पी लिया इननै। के हो गया? थारे धरूंगा कान के ऊपर। के बात सै, क्यों ताता हो रहा बिना बात? ताता हूँ कोनी, रुपया क्या हुआ या? दाणे के बहाना आती, एक दाणे दे दिए किसे तरह की। तो मैं कद नू कहूँ फ्री में आवे है, मन्नै के कर दिया फ्री में आण नै इसका? देखिए, देखिए, नू की नू घाम में तपण लाग रही सै, इसका रंग भी उठण लाग रहा सै। हाँ, तो फिर छोटी नै धोए थे कल कपड़े, उसनै ना धरी भीतर, मेरी के गलती है? कम तै कम देख के तो जा सकै थी, यो पाणी भी ना लकाड़ रखा इसका। बास हो रहा इतनी भुंडी, जो चूहे मरे पड़े सैं इसमें। तो मेरी के गलती है, उसने धोए थे। मैं तो नू सोचूं थी, मखा धो लूं, तड़कै वीरवार हो जाएगा। ये मशीन लाण ती आऊं थी, मैं तो इतना माँ नै रुक्का पुकार कर दी। सज्जण धज्जण का तो उसनै इतना टाइम रहवै सै, नए नए सूट ल्या दो, नए नए श्रृंगार करवा दो, नुए उसका लोग लेर की तो और मार पिटाई करण लाग जा सै। घर की तो उसनै चिंता है कोना। चिंता तेरे बाबू नै सै, है के? यार, मेरा तो ना कदी दिमाग खराब हो लिया। तू मेरी बात ध्यान तै सुण ले, ना बाबू नै चिंता अर ना उननै चिंता। न्यारे होवांगे, ठीक सै? अर बाबू ने रखेंगे अपने उसमें। या भी बात सही कह है। न्यारे पीछे बाबू की थोड़ी पिलसण आवे है। अर बाबू का प्रॉपर्टी भी तो नाम से ही बा चोखी, राजी राजी बोल के फालतू ले लेंगे। बाबू तो राजी बोलन की जरूरत है कोना, बाबू तो उनके हक में है ही कोना। बाबू ने तो बेरा कती निठल्ले है, निकम्मे है, ना काम कर कर राजी, खाण खाण ने दे दो। तो ठीक सै फिर, क्यों ताता खा रहा है? राजी राजी बोल के ले ले बाबू ने फंटिया में। मैं तो बहू हूँ, मैं तो के बोलूँगी, तू फिर भी छोरा है। अर बाबू तेरे फेवर में तो कदे ते ही है। तो उस तै कहण की जरूरत ना सै, इसका पाणी लिकाड़ के अर धर दे। आ तो मेरे रुपया ते रही सै या, खून तो मेरा जला सै। कोई ना, मैं भी इसने धो के ना, अर पाणी घालूँ और लत्ते धोऊंगी। अरे एक कप चाय बना दिए। के बाबू बेटा के ललक लागी रहे चाह की, कोडे पर देख ले चाहे। अरे क्या बेसुरी है, मन्ने सुनवाए जा है, किमें नहीं करना। मैं बताऊंगी इसने, उठ लेण दे एक बार सुत्ती, सारा दिन पड़ी रह सुत्ती, बेरा नी कितनी की नींद आवे है इसी। बना दे दो घूंट चाह की, सूख गया तो लिया, नहा लो। देख ले, सांभर के राड़ा इकट्ठा कर गई, अर फिर मेरे सर पर चढ़ेगा सारा कुणबा। क्यों, एक आधा काम करे है, वो भी आधा अधूरा करे है। खुशी, खुशी है। के है बेबे, क्यों चिल्लाण लाग रही है? ना, रोंदी पिटदी एक दो काम करे है, और उसमें भी तेरे गोडे टूट जाए, यो डंगा ठा के ने तेरे बाल्टी में ना घाल सके थी। फिर खिंडा खिंडा के खिंडाओ, थम लोग लुगाई हो, मैं क्यों चुगूं? मन्ने साइड में कर दिया, वो कम ना है के? अच्छा, हम तो 2 महीने के बालक सां, अक जो खिंडा दिया, हाँ। मन्ने कोनी बेरा ये पैकेट पड़े थे, किसने खाए थे, मन्ने साइड में कर दिए। और इतनी सफाई की बनाए तो ठा के पटक दे ना बाल्टी में। हाँ, हम तो 5-4 साल के बालक सां, खावां हां अर खंड्या द्यां हां, सफाई का हमने बेरा कोनी। तन्ने घणी जरूरत है ने, तो ठा के डाल दे बाल्टी में, मन्ने ना कह। अर काम की मन्ने ना गिणाया कर, मैं भी तेरा आराम से लेटी थी, लागी कां कां करण। आराम ते लोटे है, अर फिर भी तेरे लागदा नी, अर दुनिया भर का तू खावे है। लोग लुगाई ना आवे के है, खाणा अर गडराणा। के करे, तेरे बरगा की हाय ले बैठा है, मेरे तो तेरी जिसी की जाड़ चलती रहे मेरे ऊपर। मेरी जाड़ ना चलती, ठीक से नी, लक्षण तेरे खराब हैं, काम करके राजी कोनी। तेरी नजर तो न्यू ही रहे है, हम लोग लुगाई खावां के हां, करां के हां, जब हमारे किमे लागे कोनी ना, हमारे बरकत होती काई चीज में। बरकत तो जब होगी ना, जब कमाओगे। कमाण में तो नीत सै कोनी लोग लुगाइयां की, सिर्फ हराम का खाण में सै। क्यों, जब पिछली बार कमाण गए थे, जब बीच में टांग क्यों अड़ाई थी? मेरी गेला बहस मत करे। मैं कौन? चिल्लाओ, चिल्लाओ, शर्म कर लो बेटा, उड़ै तै आवाज जाण लाग रही है। बाबू, मैं कोन चिल्लाऊं थी, या बेबे है। हाँ, तू तो घणी दूध की धोई है। अरे, थारे भी शर्म कोनी? तो बाबू, शर्म ने के कर दिया? हमने पल्ला सिर पर तै तार दिया के? ये पल्ला तो भी कम कोनी, चौराहे तक आवाज जाण लाग रही है। तो बाबू, इब घर में दो कासण होंगे तो खुड़के भी गे और आवाज भी जाओगी बाहर। तो बेटा, इतनी आवाज नहीं करया करें, ठीक सै ना? तो इस पूरा मोहल्ला ने बेरा पड़ जा। हाँ तो बाबू, किसका घर में लड़ाई ना होती? कुण सा घर है ऐसा, एक तो बता दो हमने। मन्ने से मोहल्ला में अपना घर दिखा है, और तो किसा घर दिखता है कोनी। मैं दूसरे घर में क्यों झांकूंगा जी, मेरे घर में जनाजा लिकड़न लाग रहा। बाबू, तेरे तो 24 घंटे यो ही ध्यान रही जा है, 24 घंटे अब या के कर रही है, मैं के कर रही हूँ। अच्छा, या बात भी मैं सोचूं। हांडे जा पंचायतां में गाड के धोले, इसने तो प्रेस करे कराए चाहिए, इसने नू थोड़ी बेरा है कुण करे और कुण ना करदा। क्यों करया करे बेबे, जब तू प्रेस टाल कर दिया कर करण की। फिर इसके ननिहार हुए तारा जी ने साका। चाला पाड़ दिया भी, मन्ने सोची ले संस्कारी बहू है, बढ़िया है यो, और काम करा लो मेरे पे, थारे लत्ते धो दिया करूंगा मैं। म्हारे क्यों धो बाबू, अपने धो लिया कर, खुद खुद का कर ले, वो ही बतेरा है। देख बेटा, बात सुन लो, जो बंधी बुआरी है ना, बंधी हो है। अज या बुआरी खिंड गई ना, तो पूरा आंगन में खिंडती रहेगी और दुनिया के लोग हंसाई होगी। ओ बापू, घणे ना, यहाँ लेक्चर तो झाड़े ना, ठीक सै, और जतन इतना डर लागे है ना, तो कर दे हमने न्यारे, इन्हें भी बेरा पड़ जाएगा, किसकी थाली में कितना दम है। हाँ बाबू, बेशक कर दे, इन्ना तो नू दिखे, मेरे लोग तो किम कमावे ही कोनी। कमावे के है, उलाहने ते अलावा लेवे के है, और बाबू तले तले गोज खाली करे जा है, मने के बेरा कोनी। हाँ तो कोई ना, अगला में दम है जब लड़या हुआ है, तू तेरे लान काट दे लड़न खातर। अरे शर्म कर लो बेटा, न्यारे कर दिए ना, कोई देखण वाला कोनी, थम संभालण वाला। मैं सूं इतना, अरे थम आराम ते सुख ते जी लो उरे, अरे जी लेण दो पड़ोसियां ने भी। बाबू ठीक सै, इसने लेक्चर दे ले, मन्ने ना दिया कर। बेटा, समझा ले, वा फिर भी बालक है तेरे। तो बाबू, मैं के उसके पायां तले पतंगे लाऊं हूँ? हांडे जा रोंदी अपने कर्मां ने, मन्ने देख देख के ने। बेटा, मैंने तो कोई बालक की तरह समझा दी। थम भी दोनों है ना, मेरी बेटी बराबर हो। मैं तो थमने गंद बोलता कोनी। क्यों? ये दुनिया देखण आ रही, अर ये दुनिया मन्ने थूके है। अरे तू अपने बालकां ने कोनी समझा सकता, अर गांव में इतने बड़े बड़े पंचायत करके आणा, इतने बड़े बड़े फैसले करण लाग रहा, तो मैं उन्हें जाके के बोलूंगा? कल ना पड़ोसियां जाके मेरे तो बोल दिया, तेरे घर ना तो कलह होण लाग रही है, तू कितका पंचायती बण्या हांडे है। तो बाबू ठीक कह ने, घर की तो आपस पंचायत सुलझदी कोनी, अर बाहर आप खंडके बांधे हांडो हो, के इज्जत है आपकी? बिना बात होए रो चौड़े। देख, काम की बात कहूँ है ना, एकदम भाज ले है। अरे आजकल तो है ना, बहू बेटा ने समझाना और अपने पैर पे कुल्हाड़ी मारना, चाला पाड़ दिया भाई। कब तक समझावां इन्हें, कोई बालक थोड़ी कोडे कोडे हो रहे। भाई, बात सुन एक बार, रुक जा। हाँ। भाई, वो भाभी ने समझा ले, वो तेरी बोड़िया ने 24 घंटा परेशान करती रहे है। भाभी ने समझा ले? हाँ। उसने क्या परेशान कर दी? 24 घंटा छोटी छोटी बात के ऊपर लड़ाई झगड़ा। भाई, ये बात तन्ने बताने की जरूरत ना सै। 10 गलती तो मन्ने पकड़ ली। लत्ते धोवे, वॉशिंग मशीन में पानी छोड़ देवे, चाय बनावे, बर्तन नु के नु छुट्टे छोड़ देवे। तो भाई, इतनी तो सोचनी चाहिए भाभी ने भी। बालक बुद्धि है तो थोड़ी बहुत तो सोचे। भाई, इसी के बालक बुद्धि रै, अक ल्याई और चीज नु की नु धरी धरी खराब हो जा। तो भाई, वो प्यार तै समझाओ ना, वो अच्छो होया करे कि भाई, लड़ाई झगड़ा तै कोई कोन सुधरे। इतनी चीज तो तू भी जानता होगा। भाई, इतनी चीज तू भी जाने, आज तक तू धमकाया मन्ने? लगाइया का दिमाग तो घुटना में होया रे। तो जब बे तो कहूँ हूँ, थोड़ी समझा दिए भाभी ने। भाई, मन्ने तो भतेरी कह ली, इब दोनों की आपस में ना बनती तो मैं भी के करूँ? नुंगन तो बाबू और बेचारा मन्ने बताए जा सै, भला बोड़िया नू बोले, नू बोले, दोनों जने उसने और खाऊ पाड़ू राखे सै। के करां तो इस चीज को? भाई, मैं खुद फंस रहा हूँ इस चीज में तै। के बताऊं भाई, मैं तो न्यू आया था, मैं कहा भाई तै बात करांगा, भाई कन किमे बढ़िया समाधान मिलेगो, पर भाई तू तो पहले ही मेरे तै ज्यादा दुखी है। अरे भाई, कितना समाधान पाओ था? समाधान को ना, ये तो जीना ही दूभर हो रहा सै। मेरा तो कई बार इसा जी करे लिकड़ ल्यां आड़े तै। निकल ही ले भाई, चैन पावांगा। अर गेल्यां मन्ने भी लेके चालिए। भाई, वो तो न्यू शुक्र मान तू, तेरे मेरे मेल मिलाप मिल रहा है। हाँ, वा बात तो है भाई। कित जावा था? किते ना यार, दुखी होता है, थोड़ा मूड फ्रेश कराऊं। चल तो दोनों भाई चलांगे। दोनों चल आज। और? चल तो गेट खोल तू। चल। मैं बाइक लिकाड़ के ले आऊं। कट। बालक कड़े गए भाई। बेटा खुशी, बेटा पुष्पा, कड़े गए? आजा बेटा। खुशी ने उरै बुला। हाँ बाबू। खुशी बेटा, मैं तनख्वाह ले आया हूँ। अर इसा है, देखो, घर थमने चलाना है। तेरी सासू मरे पाछे है ना, यो घर का कारोबार थारे ऊपर है। मैं तो रहूँ बाहर पंचायतां में उन्होंने। अरे बेटा, यो तनख्वाह ले आया था, तनख्वाह रही थी, रुक रही थी 2 महीने की। अर ये ले आऊँ। बीच में नोट मोड़ रखा था मैंने। तो बेटा, 50,000 रुपये तू ले। अरे बेटा, 50,000 रुपये तू ले। बाबू, फिर ये किस चीज खातर है? बेटा, ये अपना घर ना बरतो थम, अर सुख शांति रहो। अर बेटा, किस बात खातर के थम दोनों घर की लक्ष्मी हो। आज ये पैसे थमने नहीं दूंगा तो मैं और किसने दूंगा? ना बाबू, या बात भी है। अरे बाबू, हम तो आपने घणा गलत समझा थे। बेटा, थम तो गलत समझो हो, लेकिन मैं तो कोनी समझता थमने गलत। मैं तो अपनी बेटी की तरह राखूं थमने। ठीक सै बाबू, ले मैं चाय बना ल्याऊं। ना बेबे, मैं बना के ल्याऊं हूँ। एक किमे ना, मैं बना दूंगी चाय, लोट। कोई बात ना बेटा, एक बना ल्याओ, कोसा बना ल्याओ चाहे। कोई ना, तो बाबू मैं पकौड़े तरवा ल्याऊं गैल। ठीक है बेटा, लिया पकौड़े, कई दिन हो गए, मौसम भी खराब हो रहा है, ले आओ। भाई, क्या करा आपां ने, इन बालकां देना है। आज बरत लो, चाहे काल बरत लो, बरतना इननै है। आपां के सिर पर धर के ले जावांगे? उम्र होगी 60, 5-7 साल और जी जावांगे। आजकल मुश्किल है, आदमी 60, 65, 70 साल जीवै है। ले चा ल्याऊं बालक। बाबू, तू तो मेरी बात मान ले, और कोसा तो घर में ना मानता। तू ये रुपये लिकड़वा के ल्यावै ना, इन रुपये मत दिया कर। बेटा, एक बात सुन ले, मैं थारी बात मानू हूँ, अर पंचायत मेरी बात मानै है। के बात होगी भाई, घर की लक्ष्मी है, बोड़िया मेरी बेटी बराबर है। और बेटा, किसने पैसे दूं बता? के बाबू, तो सारे ना पंचायत पंचायत, कोई एक भी फैसला गलत होगा ना, बाद में जूते ही पड़ेंगे। बेटा, 2001 में रिटायरमेंट आया था, आज 27 साल हो गए मन्नै फैसला करते करते, आज तक मेरा हाथ तो कोई गलत फैसला होया कोनी है। बाबू, फैसला एक ए गलत होया रै, अर नू नी बेरा रै समय कित पलटवार कर दे। बेटा, बात सुन ले, तन्नै पंचायत की बात बताऊं हूँ, अर मेरे बाद में है ना, तन्नै फैसले करने हैं। तीन किस्म का पंचायती हुआ करै है, एक तोता और एक वक्ता और एक सजता। मेरे अंदर एक गुण है, मैं सजता हूँ। मैं तोते की तरह किसी की कही हुई बात है ना, पंचायत में जाके कोनी कहता। चारों तरफ से सारी बात लेके किसमें के खोट सै, तब मैं फैसला सुनाऊँ हूँ मैं। बाबू, बाहर के फैसले मन्नै ना करने, तू घर का फैसला कर दे। मन्नै होणा सै न्यारा, साफ सीधी बात सै। अरे बेटा, बात सुन ले, जिस दिन तेरी माँ मर गई थी ना, थम तो न्यारे उस दिन हो गए थे। अरे बेटा, ईब के न्यारे हो थम, बताओ। बाबू, ना तो वा काम करती छोटी, अर ना वो लव, वो उन बाहर रोळा में रहवै सै, तो हम क्यों करे जांगे? घर का खर्चा भी चलावां, काम भी करै। इब ऊपर तो तू और अपनी पेंशन उन तै देण लागा आधी। बेटा, तू अपना खर्चा काढ ले। एक बात है ना, घर का, रसोई का, भात का, छूछा का, सारी मेरी जवाबदारी। थमनै टेंशन किस चीज की है? बाबू, खर्चे खर्चे को ना, काम भी तो मायने राखै है। ये वो वॉशिंग मशीन नई लेके आया था, नुए उसमें पाणी सड़े जा है। बेटा, बड्डी बोड़िया के काम है समझाणा, उन्नै समझावै, खुशी बालक सै, ठीक सै, वा बड़ कोनी होई इब्बै। बाबू, बालक होता है ना, जबान ना लड़ावै। अर बाबू, बड्डी है, तो इज्जत भी तो करनी चाहिए उसकी, इज्जत तो ना करती, सारी हाण कती नू खाऊ पाड़ू रहवै सै। एक बात बता बेटा, मैं घर का मुखिया हूँ, अर सारे में बड्डा हूँ मैं। घर में इज्जत मेरी ए कोनी, तो ये आपस में एक दूसरे की इज्जत करें थी। बाबू, इज्जत होण के काम तो ना हो रे, इब वा उसनै भड़काए जा सै, तो इज्जत कित तै होगी? तू बाबू न्यारे कर दे, देख तेरी इज्जत भी और सेवा भी क्यूकर करूँगा मैं। थमनै न्यारे कर दूँ बेटा, अर फेर मैं कित जांगा भाई? बाबू, म्हारे धोरै रहिए। थारे धोरै रहूंगा तो फेर थम कट्ठे रहो। बाबू, फेर कट्ठे काम तो ना चाल रहा। किसी बहकी बहकी बात करण लाग रहा है। बाबू, मन्नै ना बहस करनी, तेरे तो समझ में बात आणी नी। बेटा, जो अपणे बिचोला था ना, खिन्नू सांकरोडिया, उन्नै के कही थी, दोनों बालक बड़े संस्कारी हैं। अरे मन्नै नू नी बेरा था बेटा, ये संस्कार आज आंगण में अर गलियां में नू खिंडते हांडेंगे। समझा ले बेटा, इबे कुछ कोनी बिगड़्या है, मान ले। बाबू, चाहे तो न्यारे होणा पड़ेगा, ना तो वा बोड़ी है ना, अपणे घरां जाण की कह री सै, वा कोना रहवै नू। बेटा, सोचांगे, इतनी जल्दी न्यारी कोनी करूँ। अर ये बात या, ये बात बात मन्नै होका ठंडा हो गया कती ए। इसमें दो पतंगी धर ल्या, जा, कर लिया करो बुड्ढे की सेवा पाणी। तन्नै तो होका होका दिखे जा बाबू, और कुछ ना दिखता। आज इब इन्नै पैसे ला के दूँ ना पेंशन के, जिब इन्नै पैसे कोनी दिखे। आज छोटा सा काम कह दूँ, होके की चा की कह दूँ, वा चा खातर सिर पै आवैं, ये होका खातर सिर पै आवैं। बुड्ढा का जीणा हराम कर राख्या है ना भाई। पुष्पा बेटा, पुष्पा बेटा, अरे कड़ै गए सारे? क्यों रे बाबू, क्यां तै साका तार रहा? दोपहर में पड़ लेण दिया कर को वार। बेटा, मेरी आसंग कोनी। बेटा, एक कप चा बणा दे, अर एक गोली ल्या दे मेरे खातर। बाबू, चा तो दे दूंगी, गोली गाली कोन्या घर नै, अर मैं ना जाऊं बाहर दवाई लेण। अरे बेटा, संदीप ने फोन मार दे। बाबू, वो जरूरी काम तै बाहर जा रहा है, तेरे चक्कर में उसने क्यूकर बुला ल्यो तावली? अरे बेटा, बूढ़ा के कोई काम कोनी के, बूढ़ा मरण लाग रहा। बाबू, किम्मे ना होंदा, ठीक सै, चाह मैं बनाऊं, गोली छोटी बन्नो पे ले लो। अरे वा छोटी भी न्यू ए बोलेगी, चाह उस पर ले लो। अरे बड़ी खराब माटी करी रे इन्ने बहुआं ने। अरे हे भगवान। ये बूढ़ा ने भी कती खा लिए, बेरा ना कद टपकेगा, मरे भी तो कोनी, जाना ही पड़ेगा। के है बाबू तेरे? अरे बेटा, 2 घंटे हो गए, तबीयत खराब हो रही है मेरी। तो बाबू, खराब हो रही है तो दवाई लेके आ, उरे खासण तै ठीक हो जाएगी। अरे बेटा, घर में कोई गोली पड़ी हो दे दो, कोई पत्ता में। बाबू, जहर की पड़ी है, दे दूं? म्हारा भी पेंडा छुटाएगा, तेरा भी छुट जाएगा। बस बेटा, ये इन बोलां की कमी रह रही थी, वो बोल बोल दिए थमने। खूब बढ़िया काम करो बेटा। बाबू, हम बोल के राजी कोनी, तू बुलवावे है, अपना खुद कर लिया कर, हम बोलां ही ना की। अरे बेटा, बूढ़ा आदमी के हारी बीमारी हो भी जाया करे, इसे चाले ना होंदे। तो बाबू, हारी बीमारी हो ने तो अपने छोरे ने बोल्या कर, कोई मोल कोनी ले राखी हम, जो म्हारे तै काम की कहण लाग रहे हो। बेटा, ब्याह तै पहला छोरे मेरे थे, इब थमने इतना कंट्रोल कर राख्या है, अरे वो भी कोनी सुनते मेरी रे। बाबू, कोई कंट्रोल कोनी कर राख्या, आगला ने दिखे है के खर्चा लागे है के ना, कितना खर्चा करेंगे तेरे ऊपर। अरे बेटा, खर्चा वाली बात या है, मेरी 34,000 तनख्वाह है, थारा सारा घर का काम मैं चलाण लाग रहा, चूल्हे ताईं का। तो बाबू, हम भी सेवा करण लाग रहे हैं बराबर, ठीक है, जब तनख्वाह देण लाग रहा है। बेटा, सेवा ते सारे आस पड़ोस वाले देखे, तम किसी सेवा करो। बाबू, तेरे इन लखणां ते तेरी सेवा करण का जी कोनी करे, ठीक, तेरा कितना ही कर ल्यो, तने फेर भी यही गाल काढनी हो है। अपना लगा ले कोई नौकरानी, इतने रुपये कमावे तो। अरे बेटा, मन्ने के न्यू बेरा था, ये बोल बोलेंगे। अरे ये अलम और लगा दो, नौकरानी ले आओ। अरे बुढ़ापे में भाई रहे, किसी की बुढ़िया ना मरियो भाई, बेटे बहुआं की ये बोल सुनने खातर। अरे भगवान पहले ठा ले हमने तो। के करो हो? कुछ ना, काम करे था। क्या हो गया? मुंडेरा पे आके क्यों खड़े हो जाओ हो? किते चक्कर तो नहीं चल रहा थारा? सदा तू यही सोचिए, इसतै ज्यादा तेरा दिमाग चल रहा है, कोन चल रहा है? तो ऊपर आके तो थम ए खड़े हो मंडेरा पे। फिर मंडेरा पे खड़े होगा तो चक्कर चल रहे हैं। न्यू देख, यो के कर रहा हूँ? हाँ, तो के बेरा मेरी पायलां की आवाज सुन के कर लिया हो। बिल्कुल, यो ही काम है मन्ने तो, है ना? सुना दे। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। हाँ। देखो ना, मेरे काना के इयरिंग टूट गए। अच्छा, न्यू क्यूकर टूट गए तो ये? 2 महीने पहले तो बनवाए थे। सुन लोगे पूरी बात? हाँ। चुन्नी में उलझ गया। हाँ। और वो जैसे ही निकाला ना, वो टूट के पड़ गया। तो मैं न्यू कहूँ थी, सुनार के जाके। बाले, इब्बे मेरा इतना बजट ना है। हाँ, देख बस, मेरा नाम आते ही आ गया बजट बीच में। हाँ, बस इतनी ही सोचा कर, जितनी सोच है उतनी बक देगी। तन्ने न्यू ना बेरा, बाबू कितना सीरियस सा हो रहा है इब सीक, और कदे भी हॉस्पिटल में लेके जाना पड़ गया, कितना खर्चा लग गया है, तो बचा के भी रखने पड़े हैं थोड़े बहुत। तो उसमें मेरी क्या गलती है? मेरे शौक पूरे ना करूं के मैं? अब पड़ोसियां ने जाके कहूं? वाह, अच्छी सोच है। क्यों, तेरे माँ बाबू कदे बीमार होवे तो तेरा भाई पैसे ना लगावे उनके? बस, तन्ने तो यो ही टॉपिक पावे है कि मैं और चीज ना पावे तो मेरे माँ बाबू ते ही चला जाएगा। एक चीज बता, मैं तेरे माँ बाप की इज्जत करूँ हूँ, नहीं करूँ? करो हो। तो थोड़ी बहुत इतनी समझदार तू भी बन दिखा, और वो चीज करके देख, कितनी अच्छी लागेगी पाछे। तो के बात होगी फिर? के बात होगी? मैं देखता कोनी घर ने के सांग चाल रहा है, बोलूं कोनी जद बस उस चीज का फायदा उठाण लाग रही हो। न्यू है वा भाभी, न्यू है तू। आज तक तन्ने बाबू की इज्जत करी भी है? कदे सीधा मुंह बात करी है? अर मन्ने कदे गलत बोल्या तेरे घर का तै? फिर? वो तो बेबे फालतू बोल्या करती। फिर बेबे फालतू बोलै है जद। अरे एक चीज बता, जब बाबू पेंशन लेके आवै है, रुपये देवै है, जद तन्नै बहुत अच्छा लागै, जद तो खड़ी होके फट दे, उस्से दिन तो बहुत चाह बनाओ, सारे काम करो भाज भाज के, पाछै पूरे महीने क्यों ना लागै भाई तमनै अच्छा? तो मैं तो बेबे की रीस में बोल्या करती। अर थम खर्चा क्यों लाओ एकले? जेठ जी क्यों ना लाते? देख, वा सबकी अपनी अपनी सोच होवै है। अब के बेरो उसनै कोई काम होवै तो अगला कन ना होगा। अब फर्ज, बेटा हूँ, आखिर फर्ज तो मेरा बणा है ना। तो उनका फर्ज के बनता कोनी, अक वे घर नै ना रहते, खाते पीते कोनी? तो इतनी समझदार तू बन जा। तन्नै मैं इब्बे एक चीज समझाई है, वो नहीं कर रहा तो मैं भी नहीं करूँ। फिर अर जै तेरा भाई तेरा माँ बाबू के गैल न्यू करेंगे जद तन्नै अच्छा लगेगा? फिर अर मैं इज्जत नहीं करूँगा, मैं भी न्यू कदे जाऊँगा लेण नै, न्यू बात करूँगा, जद तन्नै अच्छा लगेगा? तो पागल, थोड़ी बहुत समझदार बन जा। मैं देख आज तक तन्नै किम्मे कोनी कही, लेकिन आज मन्नै बस, मैं बोलता कोनी किसे नै। ठीक सै तो ना बोलूँ आज के बाद। और जब है ना बाबू ठीक हो जाएगा, जब तेरे काना की भी बनवा दूंगा और तेरी और टूम भी बनवा दूंगा। ना, मन्नै जरूरत कोनी, इब काम चल रहा है और पहले बाबू ठीक कराना जरूरी है। इब का मानी, इब लागी तू एक नंबर की। चाल इब, बेरा कोनी बाबू नै किमे किसी चीज की जरूरत होवै। हाँ, चलो। चा पानी बना दे, आऊँ मैं भी। चल, या तो मानी, बाकी देखो के होवै। कित जा रही थी? घेर में जा रही थी। चलो घेर में आऊँ था मैं। क्या हो गया? न्यू क्यों मुंह लटका रहे हो? चलो घर ने। घर ने तो चाल पड़ूंगा, वो तेरी माँ का फोन आया था। मेरी माँ का फोन आया था? ठीक ठाक तो है ना सब कुछ? के ठीक सै, वो तेरा भाई घर तै लिकाड़न की कह रहा सै उननै। किन्नै? तेरी माँ और बाबू नै। बावला हो रहा सै के? मेरे माँ बाबू घर तै क्यों लिकड़ेंगे? मेरे माँ बाबू का तो घर सै, उसका नाम प्रॉपर्टी तरवा दी, इसका मतलब न्यू थोड़ी है वो मेरे माँ बाबू नै घर तै काढेगा। ये तो उस्से का सब कुछ है, उस्से की चालेगी चाहे उसकी बहू की चालेगी। न्यू क्यूकर उसकी बहू की चालेगी? काल क्या ही होड़वा, मेरे माँ बाबू नै घर तै क्यूकर काढ देगी? भाई, आपां के कर सकें इसके बीच में? ना ना, मैं जाऊंगी, मैं देखूंगी उसनै, न्यू क्यूकर काढ देगा वो। चाल इब्बे मेरी गेल। तू उड़ै जावै, तू मेरे बाबू नै लिकाड़न की बात कर रही है? मैं कद कहूँ बाबू नै घर तै काढण की? अच्छा, अर तेरे माँ बाप पै बात आगी, अर तै इब्बे चाल, मेरे बाप की कोई इज्जत कोना के? मैं कद न्यू कहूँ इज्जत कोनी, मेरे तै गलती होगी, मन्नै माफ कर दो। इज्जत होती ना, मेरा बाबू इतना बीमार ना होए, पड़ा बेचारा खाट में, खांसे जा सै, ना चाह के ना पानी के, श्रृंगार करवा ले कितना ए। तो श्रृंगार तो थारा ही करा सूं। मन्नै इसे श्रृंगार की जरूरत ना सै, गाला मांडेगी तू, घेर में जाण की जरूरत पड़गी, न्यू नी अक बाबू तै कुछ दे दे चाह पानी। तो घेर में उसनै काकी नै कई बार कह ली थी, अक थारै तूड़ी पड़ी थोड़ी सी वा दे दो, डांगर तो राखते कोनी इब। कह तो बाबू नै भी ली थी, अक बेटी चाह बना के दे दे, वा ना सुनवाई करी तन्नै। हाँ, तो इब दे आऊँ जाके चाह। जिसे थारे लक्षण सैं ना, गली में मार दूँ, जी तै इसा करे, जाण तै। कदे घर नै भी अच्छी वास्ते ना बोला रे, आज गली में न्याड़ पकड़े है। गलती तो मेरी है। बाबू, इब न्यू बता, अक तेरी कौन सी रिपोर्ट में भी कुछ भी बीमारी कोना? वे खांसा करता, वे सांस फूला करता, के चक्कर था बाबू वो? बेटा, डॉक्टर के गलत हो हैं? ना। मेरै बीमारी कोनी थी, बीमारी थारै थी। क्यों भाई? हाँ पापा, सही कहो। सही कहूँ ना, समझ गया बात सारी। ठीक सै, पकड़ रिपोर्ट नै। बाबू, बात तो बता दे, के बात थी जी? बेटा, बात न्यू थी, दोनों बोड़ियां नै मेरा जीना हराम कर राख्या था। चाह की कहूँ तो चाह कोनी देवै। काल थोड़ा सा मन्नै डेमो दिया था बीमार का, अरे बीमार कोनी था, मैं सोचूं था कल नै कोई सी बात हो जा तो बेटे अर बहू मेरे गेला के बर्ताव करेंगे। बाबू। म्हारी बहुत बड़ी गलती थी, हमने ऐसा करना ना चाहिए था। गलती थारी ना थी, गलती है ना, गलती थारे माँ बाबू के संस्कार है। बैठ, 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 बात सुन ले। अरे बेटा, ये तो बहुत घणी बात है, बैठ। समझा सके, क्यूकर काल रात नै या समझी थी। अरे भाई, कई बार समझाई, काकी बुलावै घेर में, उड़ै चली गई। बाबू तो चाह देण का टाइम कोना। भाई, मन्नै तो एक बार समझाई है, बैठ के आराम तै, अर एक बार में समझ गई। अरे बेटा, मन्नै तो न्यू कोनी बताई, अरे छोरा का घर उजड़ जाएगा, क्यों बसा बसा घर उजाड़्या, लेकिन लास्ट में हमने यो ड्रामा करना पड़्या। बाबू, तन्नै सही करा यो ड्रामा करके, ना इनका आँख नहीं होती। बाबू, इसकी माँ का फोन आ गया झूठा है। मखा तेरी माँ का फोन आया सै, अर तेरा भाई उन्नै लकाड़न लाग रहा है। कालजा पाटगा, बोला न्यू क्यूकर लकाड़ देगा? मखा तू मेरे बाबू नै लकाड़ सकै है, अर तो वो नहीं लकाड़ सकता। तो मन्नै कही तो थी, गलती होगी। देख्या बेटा, अपणे मारे नै अर हीक में, ठीक सै, होया दर्द कुछ? बाबू, एक काम करूँ तै? गलती होगी। ना, ना, ना। ना करां इसी गलती। हमने इसी गलती की जरूरत है नहीं, इसने लकाड़ दूँ। ना। ना भाई, न्यू थोड़ी ना करया करें। भाई, भाभी भी तो घर की लक्ष्मी है। देख लिया, कितनी समझदारी की बात कही है। अर तै इसने खराब बताया करता, बोला, बापू, तेरा लाडला देख ले, मार पिटाई करके आया है। अर बेटा, बात सुन ले, घर की लक्ष्मी भाजण तै कोई काम कोनी चालै, अर पंचायत में उठ के भाजण तै कोई फैसला कोनी होंदा, अर मरण तै कोई समाधान कोनी। बोड़िया उरे रहोगी, सारा परिवार उरे रहोगा। तेरी हिम्मत किस तरह होगी बोड़िया नै बोलने की, इब तक मैं जिंदा हूँ। अरे भाई, मन्नै तो न्यू भी सुनी थी कि न्यारे हो जावां, न्यारे न्यूरे कोई कोनी होगा भाई उरे। भाई, मन्नै कोई शौक कोना न्यारे होण का। कट्ठे रहांगे। अर बाबू, गलती होगी मेरे ते तो, अर घणी बड्डी गलती होगी, मन्नै माफ कर दियो हो सके तो। बाबू, मन्नै भी माफ कर दिए। बेटा, कोई बात कोनी, छोटे गलती करया करें हैं अर बड़े माफ करया करें हैं। अरे बेटा, मैंने पहले कहा था समझा दे, मान जाएगी, मान जाएगी, मान गई ना? हाँ बाबू, मान गई। आ गई अक्ल थारे दोनों सारा के? हाँ बाबू। आ गई बाबू।